ओके ओके, बहुत अच्छा गाना बा, नोक यही। जोक बा। हाँ हाँ हाँ। पैसा कमा के किसको देना है? आज रिलीज हुआ है। आपको। अब बताना नहीं है, बताना किसको नहीं है, बाप को। कॉमेडी ये क्या उसमें हमारे अखिलेश बाबा लिखे हैं। हमार माई खराब है तहार हाँ माई बढ़िया। हाँ, सबसे केकर। खराब के बा हमार हाँ माई। हाँ, तो ये सब जोन बात बा, ये कॉमेडी बा, और कहीं ना कहीं की मर्द मेहरारू में ये सब होला काम। तनी एक लाइन अब तो रिलीज हो गइल बाटे, चाहब कि सुना दी ओकरो के। ओकर याद नहीं के, लेकिन अभी हम रील बनेनी अपना आईडी पे, तो वो गाना के हम अपने आईडी के माध्यम से डालत हनी, अपलोड करते हनी, कह दिले बानी। अच्छा। तो अभी ध्यान आइल, हम ओकर गाना के गा के अब भुला जानी हम दिमाग से। लेकिन अतना हम, गाइए देले बनी रोरा गाना लेकिन के। ई बा ना कि गाना ई बहुत बम्फर बाटे, और कॉमेडी भी बा, डांस पैटर्न भी बा। अच्छा, और भोजपुरी में अच्छा अभी तक कितना गाना गा देले हो खब लमसम अरे राउर? 20-25 हजार प्लस होई। 25,000 प्लस हो गए। हम्म। हमरा बुझाता लेडीज सिंगर में सबसे ज्यादा राउर गाना बाटे। लेडीज ई ना कहम कि सबसे ज्यादा बा, लेकिन जहाँ तक ई बा कि मने हम अ, होता मगही उगही गौले बनी कि ना? मगही अथी मैथिली अथी बा, अरे हरियाणवी बा, अवधी बा, मान ली हिंदी भी बा, भोजपुरी बा, कुछ लैंग्वेज और बाड़ी सा। जौन में